तो आ जाओ संगवारी हो, लाइव आ गए हमन हा, मतलब मैं आ गए हूँ संगवारी, संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में लाइव आ चुके हूँ मैं हा। और संगीता आने वाला है, काबर कि आज गुरुवार है ना संगवारी हो, तो थोड़ा से जो सामान लाहूँ ओला समेटत हे। अब इति बर मोर दादू ह चिल्लावत हे। तो आ जाओ संगवारी हो लाइव, है ना जी, लाइव में आप मन से बात करबो। उड़न घुचा दी। जय जोहार संगवारी हो। संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। इधर दादू दिखा, दादू दिखा, मैं बना देता हूँ। तो संगवारी हो, कौन कौन मन हा जुड़त हो, कमेंट करके बताहू। और हमर झांझी पापड़ वाला। जय जोहार भाई, जुड़े हो तेला हमर लाइव वीडियो में। झांझी पापड़ आज बनाए ना मन हा। कन्हैया लाल, जय जोहार भैया, जय जोहार कन्हैया। हमर पर्स वाला वीडियो कैसे लगिस गा? कन्हैया भाई, हमर पर्स वाला वीडियो कैसे लगिस? अगर आप मन हमर सब्सक्राइबर हो तो बताओ भाई, कैसे जी? बढ़िया लगिस आप मन ला? देखे हो कि नहीं देखे हो? अगर नहीं देखे हो तो देख लो भाई, पर्स वाला एक नंबर बने है वीडियो। अपने मुंह में अपने बड़ाई नहीं मारे जी। बहुत अच्छा कहा था। हाँ संगवारी हो, अपने मुंह में बड़ाई नहीं मारना चाहिए। हमर घर भाई कहा था अपने मुंह बड़ाई नहीं दिख रहे हमन, हमन ओमन दिखथन और ओमन नहीं दिखे हमन, कैसे जी? हाँ। हाँ। बस हमन दिखन, लेकिन हमन इतने गोठियाथन। संगवारी हो, जो लइका नाम से हमन ह बात करथन। संगवारी हो, जो लइका है ना, तेला बतात हूँ मैं कि वो देखा झांक झांक के मन काकर संग गोठियाथे से करके। त मैं कहत हूँ, हमन सिर्फ ओमन ला दिखथन, ओमन हमन ला नहीं दिखथे, लेकिन ऐसे गोठियाथन हमन। तो संगवारी हो, कहाँ से हो? कौन कौन जुड़े हो, जल्दी जल्दी कमेंट करो भाई। लाइक कर दो यार, लाइक कर दो, आओ दा भाई तुमन सब। हाँ, और संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है कि कल आप मन बोले रहे हो कि दीदी ब्लॉग डाल करके, तो मैं नया ब्लॉग डाले हूँ संगवारी हो, मैं ओमकालेश्वर गे रहे हूँ तेन वाले ला, तो आप मन जाके जरूर देखो। सुबह डल गए संगवारी हो, अब आप मन हा सुबह रोज ब्लॉग देखे मिल जाही। अगर डेली नहीं डाल पाहूँ तो एक दिन के अंतराल में डालहूँ, लेकिन ब्लॉग डालहूँ। ज्यादा दीदी के संग ध्यान देखना। और सुबह डाले करहूँ मैं। तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, और जे जे जुड़ चुके हो, तेमन लाइक ठोक दो यार। लाइक ठोक दो भाई। कस के दबाओ भैया। ओमे हमन ला पैसा वैसा नहीं मिलेगा, लाइक करो तेम किसी। हाँ। बस ये कि मया दुलार अच्छा बने रहथे। हाँ भैया, इस बेचारा हा तो लाइक कर दे से करके। दादू भी काट देते यार। संगवारी हो, 12 झन जुड़ चुके हो। संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो। Big fan. Big fan विकास दुबे भाई। भाई, ते पहली फ्रेश हो जाए कर जी। ते हमेशा तोला यह लगत रहथे का यार, लिवर के प्रॉब्लम है का भाई तोला यार? विकास दुबे। सतप्रीत कौर, कस के दबाओ। आओ सतप्रीत बहन, कस के दबाओ बोला। कन्हैया लाल, आप मन का काम करथो? ये हा हाउस वाइफ है भाई कन्हैया भाई, और मैं है ना, मैं हा सीएससी सेंटर चलाता हूँ, सीएससी सेंटर। ये कौन? विकास। विकास भाई, स्वागत है आपके हमारे लाइव में। क्या हुआ बेटा? तो अभी 26 झन जुड़े हो संगवारी हो। कौन कौन हमर ब्लॉग वीडियो जाके देखे हो, कमेंट करो, नहीं तो बताओ ऐसे कम। कैसे लगिस हमर ब्लॉग, हमर ब्लॉग वीडियो कैसे लगिस? ईदू मोटिवेट ऑफिशियल, हेलो। बहुत अच्छा। बहुत अच्छा हो जी मैं। क्या हुआ बेटा? देखा, मैं बना रहा था। आप मन जल्दी जल्दी कमेंट करे करो, कौन कौन हमर ब्लॉग ला देखे हो तेला बताओ। दादू इधर आओ, मैं बना रहा, इधर आओ। वैसे मैं बता देता हूँ, मैं ब्लॉगिंग में मैं ज़्यादा नहीं बोल सकूँ, ये ज़्यादा बोलथे, मैं बस दिखता हूँ, बस बोलते हैं रहते हैं। Hello beautiful lovely couple, may God bless you both for your life. Radhe Radhe ji, big fan for you. धन्यवाद। शर्मा बहन, जय जोहार आप मन ला। साहू जी, साहू भाई। जय जोहार भाई। क्या बनाना है तुम्हें? आग, आग। छोटे बच्चे आग वाग नहीं लगाते, समझ गए? आप उदास लग रही हो छोटी भाभी। नहीं जी, नहीं हूँ उदास। मोर ब्लॉग वीडियो देखे हो नहीं, ये बताओ। इंदु मोटिवेट ऑफिशियल। तबियत थोड़ा सा डाउन है, इसलिए लगा तो चेहरा थोड़ा सा ये है। ना? उदास इसलिए हों जी, आप मन ना मोर ब्लॉग ला नहीं देखो। अउ मोर फेसबुक में आप मन सपोर्ट नहीं करत हो। आप मन मोर फेसबुक में, इंस्टाग्राम में जाके देखो, थोड़ा सा सपोर्ट करो। अउ मतलब फॉलोअर्स नहीं बढ़त हे ना, तो दिमाग ना खराब होथे। इतना बनाबे, मेहनत करबे, अउ ओकर फल नहीं मिल पाए ना, तो थोड़ा सा वही सोचत रहत हूँ, ओकर सेती ना थोड़ा सा अलग दिखत हूँ। हमन ह गढ़ेवाल देवांगन भाई, कन्हैया लाल भाई, हमन गढ़ेवाल देवांगन कास्ट में आथन हमन। और कोन हे? पनेश यादव, कहाँ के हो तुमन हा? हमन हरन खैरागढ़ जिला के हरन, पनेश यादव। ये क्यों गुस्सा आ रहा है? आगे करके दे, कहाँ का आगे लेकर दे? नहीं बेटा, नहीं जलाते आग। साहू भाई, और कुछ पूछना है क्या आप मन ला? सवाल वाल कुछ है क्या भाई आपके? यही है नोनी, खिला दो, खिलाओ। और कहाँ कहाँ से जुड़े हो संगवारी हो, जल्दी कमेंट करो। जो आप पूछत हो ना दीदी, इंदु मोटिवेट ऑफिशियल, त मोर चेहरा उदास नहीं है, मैं हमेशा हंसते रहता हूँ। हाँ, लेकिन यही है कि आप मन सपोर्ट नहीं करत हो, देखे जाए तो इंस्टाग्राम में जाके ना तो फॉलो करे हो, ना तो आप मन फेसबुक में फॉलो करे हो, और यहाँ भी आप मन ढंग से ना ब्लॉग ला नहीं देखो, तो थोड़ा सा वही टेंशन है। नहीं बेटा, मत छू। और संगवारी, मोर बेटा ना अउ मोर से ज्यादा गुस्सा आ गए तुम्हर मन पर। और दीदी, ये करी ना दीदी, आप कुछ दीदी, वो कैमरा धर के खींचत मन माने, ए दे, ए दे, ए दे, नचवात। मैं रायपुर से देख रहा हूँ, सत्यम सिंह। बहुत अच्छा बात है भैया, आप जो रायपुर से देखत हो, इंदु मोटिवेट ऑफिशियल बलरामपुर जिला से। तो जय जोहार बहिनी आप ला, भाई या बहिनी जो भी हो। बंद कर दूं क्या टीवी को? टीवी बंद कर दूं? बंद कर दूं क्या, बताना। जय जोहार भैया भाभी, लेकिन मैं फॉलो करे हाँ। एक झन के फॉलो करे से थोड़ी ना हो जाही भैया, सब झन ला तो फॉलो करना चाहिए ना, और वीडियो देखना चाहिए। चेतन कुमार साहू, जय जोहार भैया भाभी, लेकिन मैं फॉलो करे हूँ। हाँ भाई, ते तो बता, ते कर चुके हैं भाई। अच्छा, कन्हैया लाल साहू, कन्हैया लाल भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। ए भाविका, बुला रे दादू ला रे। भाविका। हाय दीदी, मैं बिलासपुर से हूँ। अनिल ध्रुव भाई, जय जोहार। चेतन कुमार, अउ बताओ, बढ़िया है भाई। ए भाविका। जियत हवन जैसे भी हो। जानो तो देखा। शिवम बघेल, जय जोहार भैया। का सब्जी खाए हो? हमन खाए हैं लौकी और चना दाल के सब्जी। तो दे ना, नया ला दे तो भैया। उसको फाड़े हो। मोर लइका एकदम परेशान करथे जी अपन पापा ला आज। एकदम गुस्सात हे। बार बार ओला उठात हे, चल इसे कहिके। आपके पढ़ाई का तक हुआ है मैडम जी? भैया, मैं पढ़े हूँ, बीएससी करे हूँ, प्लेन बीएससी करे हूँ, और डीएड भी कर डाले हूँ, टेट भी क्लियर हूँ। खैरागढ़ जिला से भाई अनिल ध्रुव भाई, खैरागढ़ जिला से। अनिल ध्रुव भाई, हम खैरागढ़ जिला से हैं। चेतन कुमार साहू, मैं ह तो कटहल सब्जी खाए हूँ। कटहल, अच्छा। कटहल। मैं भी आज लाहूँ। जय जोहार भैया भाभी। चेतन भाई, मैं भी आज लाहूँ के सोचत रहूँ, लेकिन पिछले गुरुवार को ला रहूँ ना, तो खट्टा खट्टा लगिस नहीं, तो वही टाइम में आज जाऊँ लाहूँ मैं। देवराज धीवर ब्लॉग, जय जोहार भाई आप ला। हैं? लाइक डन। तय भाई, चेतन भाई और चंद्र प्रकाश कश्यप भाई, जब तीन भाई आथो नहीं तो तुमन लाइक ला जरूर करथो। बाकी के तो नहीं कहो, हाँ वो भी करथे, नितेंद्र यादव भैया भी करथे। और बाकी आथे ना ते मन बस झांक झांक के ऐसे झांकथे नहीं, बिलाई झांकथे, अब चल देथे तिसने। पंडित रविशंकर शुक्ल से करे हन भाई हमन, कन्हैया लाल साहू भाई, पंडित रविशंकर शुक्ल से करे हन हमन। नहीं भैया, मैं नहीं करे हूँ, मैं डीपी विप्र कॉलेज बिलासपुर से करे हूँ। का बोलत हे तू समझ जाएगा। डीएड सुंदरलाल यूनिवर्सिटी कौन से तोर? किए हो क्या? नो है वो सुंदरलाल शर्मा। का हरे तोर? वो डुकी विप्रा अलग में आथे। रविशंकर नो हरे? नो तो रविशंकर। पंडित सुंदरलाल शर्मा हरे। ए रविशंकर, तोर अलग, मोर अलग हे ना जी। तो तोर का हरे देख, निकाल के ला देख। जा निकाल के ला देख। तोला पूछत हे। अरे तोला जा देख ना जी, तोर कौन सी यूनिवर्सिटी ते पूछत हो। हाँ, मोर डीएड हा उहें से हरे, पंडित सुंदरलाल शर्मा। डीपी विप्रा कॉलेज बिलासपुर। अनिल गुरु आपका हर वीडियो को लाइक करता हूँ, ब्लॉग वीडियो। तो देखो संगवारी हो, लाइव में झगड़ा हो जाता ना हमारा। झगड़ा में ही कॉमेडी हे गा, समझ कैसे जी? तुमन का तो नहीं, तुम झगड़ा होता नहीं हो, अभी यार तुम, अभी तुमन देख रहे हो तुम ना। मैं तय बता दस कि कहा थे जी। कन्हैया लाल सर, मैं भी किया हूँ डीएड सुंदरलाल शर्मा से। आप बढ़िया भैया। अरे जा ना देख ना बेटा, तो देखा तो दीदी है जी। अच्छा, कौन सा वीडियो वायरल गए भाई आज तो? चेतन कुमार साहू, मोर तो पक्का सपोर्ट रहिथे। वो तो तोर तो है भैया, देवराज भाई के भी है, बहुत झन के सपोर्ट है, बहुत झन आवत भी है और चल भी देथे। बहुत बहुत बधाई भाई देवराज, आपके एक ठो वीडियो वायरल गिस हे, तेखर बर आप ला हमर डाहर से हमेशा ही आशीर्वाद है। हाय भाभी भैया, जय जोहार भाई। आदिवासी कन्हैया लाल साहू, नहीं झगड़ा मत हो भाई। नहीं भैया, झगड़ा नहीं होता है, बस बातें बात मतलब खींचातानी होथे नहीं। मैं सही कहात हूँ, वो गलत कहात हे, ऐसे वाला है। एला झगड़ा नहीं कहा है, एला अपन बात ला सत्य मनवाना बोले जाता है। अरे अंदर चले, अंदर चले जही। रबड़। अल्लाह लीला जी ना तो सांस नली ह रुक जाही, समझ गए? भारी परेशान कर देगा हमर घर लइका। बढ़िया कूलर चालू कर दे हो, टीवी चालू कर दे हो। या तो कूलर हमने ना फिट कर, गर्म। जा ना बेटा। ले पिला जी, पिला, शांत कर, मैं गोठिया लूँ। तो संगवारी हो, थोड़ा देर के लिए दादू संभालत ओकर मम्मी है, तो तुमन बात करो भाई मोर साथ, बताओ। हमर कॉमेडी ला कोन कोन देखे हो, प्लीज मोला बताओ गा। हमर कॉमेडी ला कोन कोन देखे हो? We think you like. हमर कॉमेडी ला कोन कोन देखे हो? परसों वाला कॉमेडी ला कैसे लगिस बताओ। सिर्फ दो तीन झन के कमेंट आए हे। मैं देखा हूँ भैया, बहुत बढ़िया है। हाँ, देवराज भाई तो देखे हे, चेतन कुमार साहू भी देखिस हे, और दुष्यंत भाई भी देखे हे, और कौन देखे हे? दो चार झन हाँ लाइक करे हे। दीपाशीष रॉय, नमस्ते जी, नमस्कार। धन्य धुर्वे में हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाई। सब झन, जितना झन भी देखे हो, तेमन बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। आपका लॉन्ग वीडियो भी बहुत सुंदर है, अच्छा लोकेशन है। धन्यवाद भाई, धन्यवाद। फैमिली के साथ गे रहेन भाई पूरा टूर में। अउ हमन भी संगवारी हो पहली बार गे रहेन, अभी के नो है वहाँ। हमन गे रहेन संगवारी हो 22 मार्च, नहीं, 24 मार्च के गे रहेन, 25, 26, 27, 3 दिन के टूर रहिस हे। हमन ह 25 के उतरे रहेन, सीहोर में दर्शन करे हन, 26 के उज्जैन दर्शन करे हन, 27 के हमन ह ना ओमकालेश्वर दर्शन करे रहेन। और वहाँ से जब आयन हमन, हाँ, 28 को। जो हमर मन के तबीयत खराब हो हे, हाँ, पूछ मत, भारी मतलब गर्मी, मतलब ना, वहाँ ना भैया मार्च अभी में जाबे नहीं, तबाही गर्मी रथे, तबाही गर्मी। मतलब लड़की मन के नहीं हो रहिसे, सिर्फ ना लड़का मन के हो रहिसे एकदम, है ना जी? हाँ, सबके उल्टी, उल्टी और पेचिस, उल्टी और पेचिस हो रहे हैं। पूरा लड़का के धन्य, धन्य प्रभु, तुम्हारे दर्शन करके आए ना पूरा। काबर न जी, एकदम ऊंचा ऊंचा में पड़थे, ओमकालेश्वर भी बहुत ऊंचा में है, उज्जैन भी है, मतलब बहुत सीढ़ी चढ़े पड़थे तभे जाके मेन बात वो नो हरे, मेन बात ये है कि गर्मी रहिसे और ट्रेन के खाना। हाँ, और ट्रेन के खाना, हाँ, मतलब सूट नहीं करत रहे। हाँ। 10 तारीख को मैं भी जा रहा हूँ जगन्नाथपुरी। वाह देवराज भाई, बहुत बहुत, बहुत झन जावत हे अभी जगन्नाथपुरी यार। हाँ, बहुत झन बहुत झन जावत हे भाई। ये पुरी बहुत जात हे। देख के ना आहू यार। अभी समुद्र में लहरा चलथे कि समुद्र में लहरा चलथे कि नहीं चले, थोड़ा बताहू वहाँ से आए के बाद में, तब हमन प्लान जमाबो अगले साल। कैसे जी? हाँ। हाँ, सब बताओ तुमन आओ आके, कैसे रहिसे वहाँ के आप मन के यात्रा तेला। ठीक है भाई देवराज, अब पूरा डिटेल बताना देवराज भाई, एक आध ब्लॉग व्लॉग बना के, कैसे जी, ताकि हमन जान तो वहाँ सही सही जगह में मिल जाए। भगवान भाई, आप पति पत्नी बोथ कहाँ रहने वाले हो? हमन खैरागढ़ जिला के हरन भैया, भगवान भाई। मेरा यहाँ तीसरा बार है भैया जी। वाह, बढ़िया बात भैया देवराज, हम तो एक बार भी नहीं गए भाई, तो तीन घाव हो गए जावत। भैया, अगर आपको भाभी के लिए एक गाना सुनाना हो तो कौन सा गाना होगा? अब वो तो भैया बताही जी, मैं नहीं बता सकूँ। मैं हा छोटे छोटे भगवान, मतलब छत्तीसगढ़ के पास पास के जितने भी भगवान है वहाँ गए हूँ। और मैं मइके में रहते हुए गए हूँ जी, यहाँ आए के बाद ज़्यादा घूमेच नहीं हूँ। पहली बार यदि अभी मौका मिलिस हे कि शादी के बाद हमन ना सीधा सीहोर उज्जैन गए हन, त हाँ, अभी तक के ना कहीं मतलब लंबा वाले सफर में नहीं गए हमन ह। 13 सीनू बहन, मैं ह खैरागढ़ जिला के हरव। अउ आप मन कहाँ कहाँ से जुड़त हो, आप मन भी बताओ कि आप मन कौन कौन से जिला, कौन कौन से गांव से जुड़त हो। आवाज़ कम करके आओ टीवी का, आवाज़ कम करो टीवी का। तो आप मन भी बताओ संगवारी हो, कहाँ कहाँ से जुड़त हो। जय सतनाम दीदी, जय सतनाम 13 सीनू बहन, मैं बिलासपुर से हूँ। एक कुमार झूठेल्ला है, मैं बिलासपुर के हरव कथे। वो दिन कहाँ बता दी? महासमुंद बता रहिस ना, आज बिलासपुर से हूँ कहा। विशाखापट्टनम भी गया था दीदी, समुद्र का लहरा तो बहुत खतरनाक था। हाँ भाई, वहाँ भी बहुत ज़्यादा रहते हैं। चेतन कुमार साहू, हम तो वैष्णो देवी, वैसे अमृतसर जाबो। अच्छा बात है भैया। देवराज भाई, समुद्र में नहाते हैं, नहाते हुए सर फट गया था दीदी का। देवराज के। कैसे यार? कीर्ति यादव, मैं रायपुर से हूँ हरव दीदी। कीर्ति बहन कमेंट कर। हाँ यार, समुद्र में नहाते हुए सर कार फट जाए, काबर की डागेश प्रिय मन भी गे रिहिसे, त उनकरो सर फटी गे रिहिसे, किसे जी? हाँ, एकर कुछ कारण है का जी? अभी ये रिश्ता उनकरो मन के एक झन के हो हाँ। डागेश प्रिय मन के बीच, हाँ? प्रीति यादव, मैं रायपुर से हूँ। दे दे जी संगीत। देवराज भाई, ये बता कि ये समुद्र के लहरा में नहाते सर काबर फट? देवराज भाई, मोला ये बता यार, सर कैसे फट गिस? काबर कि डागेश प्रिय मन गिरिस नहीं, तो डागेश भाई के घलोक सर फट गिस यार, डागेश साहू के। कीर्ति यादव भैया, बाबू की जय। अरे कीर्ति बहन, बहुत बहुत धन्यवाद आपके, अच्छा लगिस आप मन। भैया भाभी बोली। हाँ, भैया भाभी, भैया भाभी की जय कहा थे। हमन खैरागढ़ जिला से हन बहन, हमन हा। आप मन कहाँ से हो, चलो बताओ आप मन हा। तेरा सीनू रायपुर से, तेरा सीनू रायपुर से बोलत हे, स्वागत है आपके तेरा सीनू। और कमेंट करत जाओ, करत जाओ भाई। वहाँ कोई चूड़ा उड़ा पकड़ के जा रहे थे का देवराज भाई? वहाँ कोई चूड़ा उड़ा पकड़ के जा रहे थे का? जो नहा रहे थे, चले से फोड़ देथे। कोई तो जवाब दो जी। लेकिन हम लोगों का सर विशाखापट्टनम फटा था। नहीं, कहीं भी फटे होगा, लेकिन सर तो फटिस ना, तो काबर फट जाथे से कहा दूंगा। का कारण से फटथे किसी चीज? काबर ये बता था, सो बता थे। गिरधारी सोनवानी भाई, आप क्या सब्जी खाए? मैं यहाँ आज खाए हूँ भाई लौकी और दाल के सब्जी। लौकी दाल बनथे ना वाला सब्जी। सब बने बने गो, हाँ बहन, सब बने बने। कीर्ति यादव, सब बने बने बहन। आप मन बताओ, सब बढ़िया हो आप मन? हाँ गिरधारी। ए, चिल्ला मत। अच्छा, गिरधारी सोनवानी भाई, और सब बढ़िया भाई? घर में सब बढ़िया? जा खवा ले खा के। हाँ भाई। जा ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है। ओके। दादू इधर आ, इधर आ। हाँ, चलो। उन लोग को खा के आने दे बेटा, उसके पापा लाए हैं तो। टेंशन में फटे हुए। ऐसे नहीं भैया, टेंशन वाली बात नहीं है ओमे। हव भाभी, हव भाभी। का बोलत हे? टेंशन में फटे हुए। निषाद यश कुमार, जेपी, एसपीजी, जय श्री राम। गिरधारी सोनवानी। गिरधारी सोनवानी, जय श्री राम। जय श्री राम भाई। आप कहाँ से हो गिरधारी सोनवानी भाई? खैरागढ़। हमन खैरागढ़ जिला के हरन भाई। खैरागढ़ जिला से हन भाई गिरधारी। हमर दादू घलो खैरागढ़ जिला से। दादू, दादू तो खैरागढ़ जिला से। हैं? ये दे। सेटअप बनाबो नहीं, लाइट। कीर्ति यादव, लइका मन कहाँ? ये दे, मोर लइका खेलत हे जी। हाथ कट जाएगा बेटा। पापा के तेल लेने वाले वीडियो में कइसे लगिस हमर लइका के एक्टिंग, आप मन बताओ, कइसे जी? दादू के नाम का हे? मोर दादू के नाम हे अनमित कोष्टी। वहाँ के लोग खतरनाक रहते हैं, नहाते टाइम ध्यान नहीं, ज़्यादा सर पर मार देते हैं, पता ही नहीं चलता नहाते टाइम। हाँ, ये बात हो सकथे, ये बात हो सकथे, आप बोलत हो सही बात है। चेतन कुमार साहू, अभी का सब्जी बेटा? अभी मैं बनाहूँ जी पालक और आलू, पालक आलू बनाहूँ। दादू दिखा तो नाखून ला काट, तो नाखून काट दिखा। जाओ ना। आज लइका बहुत परेशान करत हे जी, पता नहीं का हो गे ता, इसलिए हमला कैमरा ला इतनी सुती करे पड़त हे बहुत ज़्यादा आज। हाय दीदी, मैं आपका रोज ब्लॉग देखता हूँ। नमिष्का साहू, बहुत बहुत धन्यवाद बहन, आप मन हमर ब्लॉग ला देखथो, हमला अच्छा लगिस हे। कइसे जी? अउ इसने देखत जाओ, शेयर करत जाओ। शेयर करत जाओ, तो हमला मोटिवेट, अंदर से मोटिवेट होबो हमन हा। वहाँ पर बहुत भीड़ रहता है, किसके ऊपर शक करे, कुछ समझ नहीं आता। अच्छा, ठीक है भाई, धीवर समझ गया। नमिष्का साहू, हाव। अउ बता बहन, आज का सब्जी खाएस नमिष्का बहन? बहुत दिन में जुड़ेस का? बहुत दिन में जुड़ेस लेकिन बहन ते नमिष्का। तोर भाभी बोलत हे बहुत दिन में जुड़ेस, ऐसे कि के? कटहल रखी? हैं? कटहल रखी? हाँ। नमिष्का बहन, बहुत दिन बाद जुड़े हो आप मन, कहाँ चले गए हो आप मन भाई? अब बता जाओ गा, आज तुम्हारे चंद्रशेखर भैया के दौहा नहीं दिखत हे। इष्टा नहीं दी। शंकर लाल साहू, जय जय श्री राम, जय जय श्री राम भाई, जय जय श्री राम शंकर लाल साहू भाई। अब बता भाई शंकर लाल, आबकारी विभाग में खुले हे जी, डाल लेबे। हाँ भाई चेतन कुमार साहू, हाव, हाव। जय राधे ब्लॉग, जय जय श्री राम, जय जय श्री राम गिरधारी सोनवानी। अउ क्या बतान? ये कहा तो टॉपिक वॉपिक नहीं बताओ यार तुमन यार। एमे बनाओ गा कॉमेडी ऐसे की क्या, ऐसे जी? इतना दिन हो गया हमन लाइव आता ना मना। वाह, चंद्र प्रकाश कश्यप भाई, राम राम भाई, राम राम। तोर उम्र बहुत बड़े हे, जइसने गोठियाव तइसने पहुंच गेस ते हा। बहुत टाइम के देखत रहो मैं, कहाँ है चंद्र प्रकाश, मोर भाई हा, जो पहली कमेंट करथे भाई मोर हर वीडियो में से करके। भाभी कहाँ है? थोड़ा दादू संभालत हे यार, ओहा। दादू ला संभालत हे तोर भाभी ह। चंद्र प्रकाश भैया आ गए। हाँ, आ गए, आ गए भाई, आ गए। नमस्कार साहू, नमस्कार बहन। गिरधारी सलोनी भाई, आप मुझे ब्लॉग बना सिखा दो। गिरधारी भाई, VN app से बना सकथस भाई गिरधारी। गिरधारी सोनवानी, VN app से बना सकथस। बस कुछ भी जैसे घर में होवत हे, ओला रिकॉर्ड कर ले, फिर जोला काटना है, छांटना है, ओला VN app से आप मन ह काट छांट के, है ना, 8 मिनट से 10 मिनट के अंदर में बना सकथो मन ह। ठीक है भाई गिरधारी। नमस्कार तो भैया, आप लोग क्यों लाइव नहीं चला रहे थे? वाह, वाह बहन वाह। हमन ह कैसे लाइव नहीं चलाबो? हमन ह रोज लाइव आवत हन भैया, कभी 5 बजे, कभी 6 बजे, कभी 7 बजे, लेकिन अब हमन सोच ले हन कि हमन ह 6 बजे आबो। कैसे जी? 5 बजे बहुत जल्दी हो जाथे, 6 बजे ठीक है, सब काम वाम से आके 6 बजे लाइव जुड़ सकथे, तो 6 बजे रखबो बहन हमन ह। हाँ भाई, देवराज देवर ब्लॉग, सब बढ़िया है। चंद्रा प्रकाश भैया, आप सुनाओ। नमस्कार साहू, कितना टाइम? मैं बतात हूँ नमस्कार बहन, अब हमन ह 6 बजे आबो हमन ह लाइव, रोज 6 बजे, मतलब 6 बजे, चाहे आंधी गरेर चले, चाहे पानी तूफान कुछ भी आ जाए, कैसे जी? हमन ह 6 बजे लाइव आबो बहन, ठीक है? तो रोज जुड़ना लाइव 6 बजे, एकदमेच जरूरी काम आ जाही ना, तभे हमन ह नहीं जुड़ पाबो ओ दिन, ठीक है? त ओ दिन हमन ह ना पोस्ट के माध्यम से आप मन ला सूचना दे देबो, कैसे जी? तो संगवारी हो, लाइव जुड़थो ते मन ला हमन ह बतात हन भाई कि आज हमन ह नहीं जुड़ सकन ऐसे करके। भैया, आप लोग कहाँ का वाटरफॉल गए थे? नमस्कार बहन, हमन ह गे रहे हैं राजनांदगांव के वाटरफॉल। वाटरफॉल ना रे, वाटर पार्क है। वाटरफॉल तो झरना हो जाथे ना। गिरधारी सोनवानी, मैं हा डेली आऊँ तुहर लाइव में। ठीक है भाई गिरधारी, डेली आत जा, हमर ब्लॉग ला देखत जा, सीखत जा, अउ बनात जा भाई। अउ मैं तो बतात हूँ, अपन ब्लॉग के एडिटिंग वेडिटिंग VN app से ही करता हूँ भाई। देवराज ब्लॉग, राहुल भाई, जय श्री राम। राहुल भाई, बात कर गिरधारी भैया से। नमस्कार साहू, अच्छा, चेतन कुमार साहू, राजनांदगांव। हाँ, चेतन भाई जान रहिस राजनांदगांव गे रिहिस ऐसे कि वाटर पार्क। वाटर पार्क के संगवारी हो, बहुत जल्दी एडवेंचर पार्क भी जाने वाले हैं। कैसे जी? एडवेंचर पार्क भी जाने वाले हैं संगवारी हो हमन हा, तो ओकरो ब्लॉग डालबो, वहाँ भी धूम मचाना है। कैसे जी? जाही ना, बरसात में तो ले बुला रही सोची मैं, बरसात टाइम में। बता, बता राहुल भाई। अरे किटेट से राहुल भाई, बहुत बहुत स्वागत है। राम राम भाई देवराज बोलत हस, किटेट से राहुल भाई, आपके स्वागत है हमारे लाइव वीडियो में, संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में। नमस्कार साहब, thank you so much भैया। भाभी, आप मेरे मैसेज का रिप्लाई देते हो मेरे बड़े भैया जी। अरे, हमेशा रिप्लाई देबो बहन, कोई दिक्कत नहीं है, है ना? आप मन जुड़त हो तो हमन हन, है नी? आप मन जुड़त हो तो हमन कहाँ रहो, कैसे जी? तो इसलिए आप मन ह सवाल, जो भी सवाल पूछो, जो सवाल अच्छा रही, ओकर जवाब हमन ह हमेशा देबो बहन। सभी को जय जोहार। सबो झन संगवारी जितना झन जुड़े हो, आप मन ला राहुल भाई बोलत हे जय जोहार। तो भाई सबो झन जय जोहार कमेंट कर दो। चेतन कुमार साहू लाइक करो जी सब झन। 12 झन जुड़े होगा, 12 झन कम से कम 12 तो लाइक कर दो यार। कल जो अच्छा, कल जो एकदम बराबर रहिस हे, जितना झन जुड़े रहो तितना झन पूरा लाइक हो गइस कल जो। बिंदेश्वरी पार्क गए हो भैया जी? बिंदेश्वरी पार्क ये कहाँ पर है भाई? देवराज धीवर भाई, ये कहाँ पर है बिंदेश्वरी पार्क? बता दे भाई। हाँ, ये राजनांदगांव में क्या? बिंदेश्वरी पार्क, बार बार। अच्छा। भैया, मौसम कैसे है आज ओती बर? मौसम थोड़ा सा यार उमस भरा है, पानी वानी तो उतना गिरत नहीं है। मोहम्मद यूसुफ, जय जोहार गा। अरे भाई मोहम्मद यूसुफ, जय जोहार, जय जोहार। कैसे हस भाई मोहम्मद? बताओ भाई। मोहम्मद भाई बता भाई, कैसे? नमस्कार साहब, आप मन ला फुल सपोर्ट करूँ ब्रदर। अरे धन्यवाद बहन, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। सोमेश जी, जय श्री राम भाई, जय श्री राम। चंद्र प्रकाश कश्यप, हमारे इधर मौसम बहुत अच्छा है। भेज दे भाई हमर डाहन यार। चंद्र प्रकाश भाई। हाँ बेटा। क्या बनवा जी? तो क्यों चाहता है बेटा? नहीं चाहता ना मम्मी को? नहीं चाहता। देखो, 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 लाइव चल रहा है, लाइव चल रहा है। करा देगा, फॉलो करा देगा। नमस्कार साहू भैया, मोला पार्टी देना, मोला पार्टी देना, आओ रायपुर। हाँ बहन, आबो ना, काबर नहीं आबो? 199 में कितना तो आइटम मिलथे जी वहाँ? वो अभी महेश साहू मन डाले हे। कितना प्रकार के? वही वाले होटल में जाबो बहन, ठीक है? हाँ, चिल्लाऊंगा, चिल्लाऊंगा, चिल्लाऊंगा दादू, चिल्लाऊंगा बच्चा, बच्चा। काबर मारत हस वो कहाथे, काबर मारत हस वो कहाथे दादू ला। बस। हाँ, मारूंगा बेटा, मारूंगा। संगवारी हो, दादू रो दिस। अपन मम्मी ला थोड़ा चाप दिस, नहीं तो मम्मी, अरे वाह, अरे दाद रे दाद, दादू के लिए मैंगो आ गया। संगवारी हो, आज गुरुवार के बाजार रिहिस ना, तो चुस्की आमा लाए हूँ, तो दे ओकर मम्मी ह धो धो आके देवत हे दादू ला। दादू हाथ धोया कि नहीं धोया? पहले मम पी ले, मम पी ले फिर। मम पी लो पहले, हाँ। चंद्र प्रकाश कश्यप, कुछ खाने के लिए दे दो। हाँ, दे देवत हूँ भाई। आम, आम, चुस्की आम। नमस्कार साहू। हाँ, बिल्कुल, ठीक है बहन। अच्छे से उसको करके दे रही हूँ, है ना? चेतन कुमार साहू, रायपुर जाने वाला हो, एग्जाम दिलाए बर। रायपुर जाता चेतन भाई, तो हमर डाहन से आप ला बेस्ट ऑफ लक भाई, कब है आपके एग्जाम तो? ठीक है, और अच्छा से दिलाना भाई चेतन अपन एग्जाम ला। अभी से बेस्ट ऑफ लक है, बेस्ट ऑफ लक। पढ़ाई वढ़ाई करो, अच्छा से तरक्की करो। किसे जी? बोल, तरक्की करो गा, हम तरक्की नहीं कर सकें तो का होगे? किसे जी? कैसे? आप सब अपने भाई बहन करो तरक्की। बड़े मन तो नौकरी नहीं लग सके इनके। पास आना एकदम दूर कर देता जी। समझ नहीं आया मैंने से मैंने कहा। पढ़े ला तो मत पूछे कर भाई, पढ़े बहुत है पर का करबे, नौकरी नहीं लगे। नमिष्का साहू, भैया आप कितना पढ़े हो? अरे बाप रे बाप, बहन मोला, मैं पढ़े हूँ बहन, बीएड करे हूँ, बीएड, बीएससी और टेट भी क्लियर हो चुके हैं बहन नमिष्का, मतलब सब चीज़ हो चुके हैं। अब लगथे नौकरी ह अगले जनम में लगही। ये जनम में लग ठीक है, ठीक है बहन नमिष्का बहन, सब चीज़ हो चुके हैं लेकिन नौकरी ना अगले जनम में लगही से लगत है, ये जनम में बस नहीं। आप ही मन के अइहा है आशीर्वाद, किसे जी? ठीक है बहन नमिष्का। चंद्र प्रकाश, आप लोगों का ब्लॉग आ गया मेरे में, वाह। देख डलेस भैया चंद्र प्रकाश। वो देख ना कमेंट करिस बेचारा। चेतन कुमार साहू, thank you गा। अरे भाई, हमेशा आशीर्वाद है यार हमारे डाले भाई, छोटे भाई मन ला। नमिष्का साहू, बहुत बहुत अच्छा भाई। हाव बहन, हाव। अउ कल एक ठो नया ब्लॉग अउ आने वाला संगवारी हो के आज मैं ना झांझी वाले पापड़ बनाए हूँ। हाँ, तोला तो कल आप ब्लॉग में जाके देखो। पहली बार ट्राई करे संगवारी हो। हाँ। और ना जबरदस्त बनिस हे। बढ़िया बनिस हे, मैं पहली बार बनाए हूँ, मैं कभी नहीं बनाए रहे हूँ, वरना मस्त बनिस हे। उर्मिला साहू बहन, स्वागत है आपके। कहाँ से जुड़त हो, बताओ बहन उर्मिला। जय जोहार बहनी। स्वागत है बहन, स्वागत है। खा बेटा, अच्छे से खा, अच्छे से खा। अरे रे, इधर से गिर रहा भैया, इधर से गिर रहा रे, इधर से गिर रहा है। मीठा बेटा, मिठू, मिठू, मिठू। एक सांस में चूसत। तो संगवारी हो, कौन कौन इसने अपन बचपना में चुस्की आमा चुचरे हो बाजी, बताओ कमेंट करके। किसे दादू? हमार घर दादू चुस्की आम। गरियाबंद से हो भाई, वाह, गरियाबंद से जुड़े बहन, बहुत बहुत स्वागत है। गरियाबंद से तो अमलेश भाई के पास के यहाँ से आप मन है। अमलेश भाई से मिले हो कि नहीं मिले, उर्मिला बहन? अमलेश नागेश भाई से मिल चुके हो? 150 रुपया देगा वाला में बनाओ कॉमेडी वीडियो के लिए। 150 रुपया देगा वाला में बनाओ कॉमेडी वीडियो। ठीक है भाई, चेतन कुमार साहू, ठीक है भाई, बनाथन यार। मैं हाँ कहा। अच्छा, ते बनाए से यार। ठीक है, देखो तो चैनल में जाके, किसे जी? हाँ। हाँ, 150 रुपया देगा वाला में बनाओ वीडियो में। Comedy video. अच्छा, कॉमेडी वीडियो बनाए है, ठीक है भाई, देखो यार तोर वीडियो भाई। उर्मिला साहू। उर्मिला साहू नहीं। नमिष्का साहू, हाय, जय जोहार बहिनी। डाली गुप्ता। जय जोहार बहन। डाली गुप्ता, स्वागत है बहन। कहाँ से जुड़े हो, सब बताओ। उर्मिला, अच्छा, उर्मिला बहन तो बता चुके हैं। डाली गुप्ता, आप मन बताओ कहाँ से हो आप मन। हाय, हाय, हाय बहन, हाय। डाली गुप्ता, हाय बहन, स्वागत है आपके, स्वागत है हमारे लाइव वीडियो में बहन डाली। मैं गरियाबंद अच्छा, सब गरियाबंद से जुड़त हो का तुमन सब झन? शेयर कर दो हमार, शेयर कर दो हमार भाई, हला लाइव वीडियो। कैसे जी? हाँ। गरियाबंद में अगर कोई ग्रुप व्रुप होही तो। नहीं जी। आमला मेहा। आमला मेहा। अच्छा, हाँ, समझ गयो। आमला बोले मैं मेहू चुचरी में से ना, ठीक है, ठीक है भाई। और हमारा टॉपिक वही रही है ना, कि 150 रुपया दे कैसे करके। नमन डेविड, हाय भैया, भाभी, बच्चे कैसे हैं? बच्चे भाई, बच्चे, बच्चे। एक ही जने हैं, दे बढ़िया है। ये है बच्चे जो आमा चुचरत हे अभी। हेलो कर दे बेटा, ये दे दिखा दिस आप मन अभी आमा। आमा के मजा तो हमारे घर लइका ही लेवत है। दिखा, नहीं, ऐसे मम्मी मारते, ला इधर आ। तबीयत खराब हो जाएगी, इधर आओ, इधर आओ। नाटक भी नहीं करना बेटा। मैं पास हो गया। अच्छा, का में पास हो गए नमिष्का साहू बहन? नमिष्का साहू, बहुत बहुत बधाई हो बहन, का में पास हो गए, सब बता दे। चेतन कुमार साहू, हाव बहन। अउ जुड़े तो कमेंट करो जी। अच्छा, 12वीं में पास हो गए। कितना परसेंट आइस बहन? बहुत बहुत बधाई हो भाई। गुप्ता, आप लोग भी वहीं से हो भैया भाभी? कहाँ से? हाँ, ले उसको खा। हमन खैरागढ़ जिला से बहन डाली गुप्ता। हाँ बहन, हम तो दू घाव खाए हन बहिनी, एक घाव 11 बजे खाए हन, एक घाव 3 बजे खाए हन। फेंको बेटा, फेंको रे। और अभी रात में एक घाव खाबो। अच्छा। नमिष्का साहू, 89 परसेंट। वाह, बहन। हमन ह दू क्लास में मिला के बहिनी अतका कन बनी हवय परसेंट। दू ठे क्लास के जोड़बो ना, ततके कन बनी हवय। बहुत होशियार भाई नमिष्का बहन, हमन नमिष्का। मैं भिलाई से हूँ कहा। आर्यन महोबिया, मैं भिलाई से हूँ। बहुत बहुत स्वागत है भाई आर्यन आपके हमारे लाइव वीडियो में। कैसे भाई आर्यन, बताओ। बहुत बहुत बधाई हो। बधाई हो। धन्यवाद बोल दे बेटा। अरे बहन नमिष्का साहू। बनाई थी भाभी जी? डॉली गुप्ता बहन, मैं बना रहे हों लौकी दाल। मत पी बेटा गंदा पानी। इस बार इस बार आप क्या करते हो जीजा जी? तो भाई मैं सीएससी सेंटर चलाता हूँ यार आर्यन भाई, सीएससी सेंटर चलाता हूँ। ठीक, कम नंबर आया है का? कम नंबर आए जो 89 है, कम लगत। आर्यन महोबिया, आप क्या करते हो जीजा जी? सीएससी सेंटर चलाता हूँ भाई। डॉली गुप्ता, हाँ, मैंने लाइक कर दिया है। भैया भाभी, आप कहाँ से हो? नमन डेविड भाई, हमन हन खैरागढ़ जिला से। और जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, ऐसे पढ़ते रहिबे ना तो अच्छा लगथे, और कमेंट नहीं आय ना तो मोर मुँह काय लगथे, हंसी आ जाथे। हाय तेज कुमार यादव, नमिष्का साहू, 10वीं में तो 96 आया था भाभी। अरे बहिनी, अभी मन के आवत हे, हमर जमाना में पढ़त रहेन ना तो 50 नंबर भी लाए ना, वो भी इंटेलिजेंट रहिस हे। वो टाइम में 50 नंबर लाना मतलब बहुत बड़ी बात। का चीज ह अंधेला लगत भैया? अंधेरा लगत हे कथे। एकदम अंधेरा लग रहा है भैया। अभी क्या सब्जी बनाएगी भाभी जी? मैं बनाहूँ बहन, का बनाहूँ जी? पालक आलू। पालक आलू। आपके यहाँ मौसम कैसा है? बारिश हो रही? नहीं भाई, नहीं होथे, इसलिए तो मैं मुरकू, पापड़ सब बनावत हूँ। अभी नहीं होथे बारिश हमर डहर। गिर तो जाबे बेटा। नमिष्का साहू, बाय बाय बहन। बाय बाय बहन, पढ़ाई करो नमिष्का बहन, अच्छा से पढ़ाई करो। डाली गुप्ता, अच्छा है। कितना हिलात हे मोर बेटा कैमरा ला। पानी लिया करते पूरा गिरी अपने नाक। फिर एक साफ पानी है। हाँ, भरे। लाइक नहीं करे हो जी नमन। हाँ भैया नमन, नमिष्का बहिनी, लाइक नहीं करे हो तुमन ह। लाइक करके जाओ जी, जय जय। हाँ। आर्यन महोबिया, क्या आपके टूथपेस्ट में नमक है जीजा जी? हाँ भाई। हाँ है नमक। नमक है भाई। तोर में हवे कि नहीं है नमक, बताबे। कुलदीप जलारिया, क्या कर रहे हो भैया? बैठे भैया, आपसे बात करत। लाइव वीडियो में आप मन से बात करत हूँ भाई। मोहम्मद यूसुफ, जय जोहार भाई। मोहम्मद यूसुफ भाई, जय जोहार, जय जोहार। बहुत अच्छे इंसान लगत मोहम्मद, मोला तो बातचीत करे तरीका से बहुत अच्छा लगत। और सब बढ़िया है भाभी। फोन आ गया था मेरे में भैया जी। ठीक है भाई, अटेंड भी करे करो अगर बीच में इमरजेंसी कॉल आथे त। आर्यन महोबिया, मोर में अदरक लहसुन का पेस्ट है जीजा जी। बढ़िया यार, बढ़िया भाई। हमरो बर दांत तो झन्ना जात होही जी, खिसत में। हमरो बर भेज देबे भाई आर्यन। दांत झनिया जात होही जैसे। हमरो बर भेज चुच्चू नहीं लगे का जी, अदरक लहसुन के पेस्ट वाले है। चंद्र प्रकाश का सर फोन आ गया था मेरे में भैया जी। ठीक है भाई चंद्र प्रकाश। बात तो बिल्कुल सही है भाभी जी। बात तो बिल्कुल सही है भैया जी। आप मन के जोड़ी सलामत रहे, आप मन के आशीर्वाद, यही बहुत बड़ी बात है भैया। खैरागढ़ में कहाँ रहते हो भाभी? खैरागढ़ से हमर गांव आगे भाई, 13 किलोमीटर आगे। 13-14 किलोमीटर अंदर भाई। हाँ। The boys, कहाँ का रहो दीदी? कहाँ के हरो दीदी का? खैरागढ़ जिला से हम भाई। खैरागढ़ जिला के हरन भाई। The boys Khairagarh जिला से हमन, खैरागढ़ जिला। अउ आप मन के मया दुलार आशीर्वाद हे, एकर सेती जियत जागत हन, आप मन से गोठियावत हन। हाँ। कैसे? वहाँ बहुत हमारे सगा लोग रहते हैं। महोबिया नहीं रहना जी। खैरागढ़ में? महोबिया। खैरागढ़ में होही ना, महोबिया का में आथे भाई वैसे? यहाँ है, मतलब बैगाटोला में है, बैगाटोला में मोर संगवारी है। महोबिया काला कथे? रविकांत महोबिया जानथस का बैगाटोला के? बैगाटोला के रविकांत महोबिया जानथस का आर्यन? भैया भाभी जी, हमन बहन खैरागढ़ जिला के। पान बनाने वाले मन। पान बनाने वाला मन। अच्छा, हाँ। अच्छा। चेतन कुमार साहू, ये तो वीडियो बनाए बर अउ मिल गे कॉमेडी वीडियो आर्यन भाई। हाँ, हाँ, सही बात बोले भाई। और बताओ, सब बताओ, बता जाओ। आपके रूम कितने हैं भैया भाभी? आपके रूम कितने भैया? नमन भाई, हमारे नाम होम टूर वाले होम टूर वीडियो डले भाई, 30 तारीख के डले, जाके देखो। जाके देखना भी ट्रेंडिंग जाके देख सकते हो पूरा, मतलब हमारे घर में जितना भी रूम है, का का सामान है, सब चीज अच्छे से दिखाए हमें, हाँ। तो अब जाके हमार होम टूर वाला वीडियो देखो। नमन डेविड भाई, एखर जो आईडी अब आए हो ना, अभी लाइव आए हो, संगीता कोष्टी ब्लॉग करके, इही में डले हे मोर, जाके देखो आप। हाँ, 5000 पार हो चुके आप मन के आशीर्वाद से भाई नमन। आर्यन महोबिया, दुर्गेश। नहीं, आपके आशीर्वाद से नहीं, बाकी जन के आशीर्वाद से। आप मन जाओ नहीं तो 5001 हो जाए किसे जी। ठीक है नमन भाई, तो जाके हमारे होम टूर वाले देखना यार। अब कैसा लगे कमेंट करके बताना। ये का लिखे जी दुर्गेश? अरे दुर्गेश नाई यूट्यूब में कहता हूँ, इंस्टाग्राम में फेमस है ना। हाँ। दुर्गेश नाई भड़गांव के ऐसे करके। हाँ, हाँ। वो लग रहा था। बहुत प्रसिद्ध है जो भी है इन्फ्लुएंसर। वो तो विदेश के मन लोग बनाए ओकर वीडियो, पता है तुम्हें? हाँ, ए, गिला, गिला, हाथ चिपक गया। बजरंग बली जिंदा है, जिंदा रही। कहाँ जाना? ऐसे करके। नहीं, बजरंग बली जिंदा रहिस हे, जिंदा है, जिंदा रही, ऐसे करके। और जल्दी जल्दी कमेंट कर संगवारी हो, जेमन जुड़े हो तेमन फटाफट फटाफट अगर तुमन कमेंट करथो ना तो जवाब दे में मजा आथे। अउ स्लो हो जाथे नहीं तो फिर भाई गए। मेरी मम्मी नहीं है भाई, भाभी हो तो घर में अकेला रहिथों त बोर होत रहिथों, इसी बात कर दो। अच्छा, हाँ, हाँ। नमिष्का साहू, hi guys, are you with happiness in life? जय जोहार बहिनी, हमन हैप्पी हन अपन लाइफ में। हैप्पी तो नहीं हन, लेकिन ठीक हन। नमिष्का, नमिष्का। नमन भाई, आपको बहुत बहुत धन्यवाद। कोई बात नहीं भाई, कोई बात नहीं आर्यन भाई। पानी गिरत हे का खैरागढ़ में? नहीं गिरत हे भाई, 5 दिन हो गए, 5 दिन एको कन नहीं गिरे। आज मेरे बर्थडे है। नमिष्का साहू बहन, हैप्पी बर्थडे। जन्मदिन के बहुत बहुत, बहुत बधाई आप ला, और आप हजारों साल जियो। हाँ। नमिष्का बहन, जन्मदिन के बहुत बहुत मुबारक हो। सबो झन कर दो भाई, जितना झन देखत हो यार, नमिष्का बहन ला, नमिष्का बहन ला कर दो भाई हैप्पी बर्थडे करके। और बजरंग बली। चेतन कुमार साहू भाई, ये नमिष्का साहू बहिनी मिल गए हे। अउ एको झन पूछ लो पता वता। तो जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। कैसे रुक गए हो जी? जल्दी जल्दी कमेंट करो ना। हाँ, खेलो ना, तुमन खेलो, खेलो, खेलो। खेलो बेटा। भैया भाभी, आपकी शादी की सालगिरह कब? बता दे जी। 19 अप्रैल हो गए, 19 अप्रैल को रहिस हे। नमस्कार बहन, चेतन कुमार भाई, आप ला बहुत ही हैप्पी बर्थडे। ठीक है, एक झन भाई तो सुनिस हमर कम से कम बात ला, बाकी झन भाई मन नहीं सुनिस तो का हो गए। चेतन भाई हमर बात ला सुन लेथे भाई, बहुत अच्छा लगथे हमन ला। अब बहुत ज़्यादा तरक्की भी करी है, किसे जी? जॉब लगने वाला है भैया के बहुत जल्दी। जे अपन से बड़े बात ला मानथे, ओकर हमेशा सही नहीं होथे। और यही बात ला नहीं, हमन नहीं माने। किसे जी? एकर सेती आज पड़े हे नहीं दे। अपन बड़े मन के बात ला नहीं माने, ओकर सेती आज नहीं। गिरे पड़े हे। लइका हे, ओकर भाभी। खेलत हे भाई। खेलत हे, एकर खेलत हे, ओकर संगवारी आहे ओकर। लाली गुप्ता, हैप्पी बर्थडे नमिष्का, लाली बहन भी कर दिस। चेतन कुमार साहू, अभी आओ, खेलत हे। संगवारी हो, 10 मिनट हे हमर, आप मन के लिए भी और हमर लिए भी। तो जेन जेन ला जो भी कमेंट करना है, मतलब अच्छा अच्छा जो भी सवाल वाल पूछना है, कोई ला हिंट देना है, जैसे चेतन कुमार भाई बताइस हे कि ऐसा में वीडियो बनाना है, ऐसा करके, इसने कुछ हिंट विंट देना है, कुछ पूछना है, तो आप मन के लिए 10 मिनट है संगवारी हो, ठीक है, तो पूछ सकते हो। दुष्यंत बच्चन, अरे भाई, अभी जुड़ा दसते भाई, दुष्यंत भाई, जय जोहार, सब बढ़िया भाई हमन हा। खाना बनाहूँ जी मैं, हमें लइका खेलाही। 10 मिनट बड़का होही जी। बात, बात। अच्छा, 10 मिनट। मैं खाना नहीं बनाहूँ जी, तबे तो खाबो ना। हाँ। 10 मिनट बाद लाइव ला एंड कर देबो हमन हा। आरती करहूँ भगवान के, फिर खाना बनाहूँ, खाबो, फिर बर्तन मांजहूँ। हाँ, दाद, नोनी मन नन स्कूल के टाइम हो गया कहा था। भाभी, बाबू कैसे है? वो देख, खेलत हे, देखो। ये दे। ओकर संगवारी आ हे। देखे भाई दुष्यंत, दादू ला, ओकर संगवारी। स्कूल भेजत हे ओकर हा, संगवारी हा। चलो। संगवारी हो ओखर, छोटे से संगवारी आही नहीं, तेन ही ओला स्कूल जाए बर तैयारी करत ओखर। आर्यन महोबिया कहत हे, फिर खाबो 11 बजे, खाओ 3 बजे खाओ, फिर खाबो, ये लड़की मन के दिन खाना बनाए में ही निकल। हाँ भाई, सही बोला जाता यार। आर्यन खाना बनाई, झाड़ू पोछा करई, लइका रखई। आप मन तो याद नहीं करो, कैसे याद नहीं करन भाई? कमेंट करे रहो यार, आप मन कमेंट करो दुष्यंत भाई, तो कमेंट के जवाब दे भैया जी, आपको भाभी के लिए एक गाना सुनाने का मौका मिले तो कौन सा गाना सुनाओगे? भुला जाथो दुष्यंत बालचंद्रन भैया, हमन नहीं भुलान, तुमन भुला जाथो। नहीं कुमार एक भाई, अगर मोला गाना गाए के मौका मिलही त मैं एक ही गाना सुनाहूँ एला। टूरी आइसक्रीम खा के फरार हो गई। हाँ। ये वाले गाना सुनाना चाहूँ भाई, कुमार भाई मैं ह। चेतन कुमार साहू, अरे भाभी साहू लड़की ला बोले हे, लइका हे। का हे? हाँ, अभी तो लइका हे यार, वो 12वीं पढ़त हे वो। हाँ, हाँ। 12वीं मतलब 18 साल से कम हुई हो। महोबिया, काबर कि मैं भी खाथों। बहुत भुक्खड़ हो कहत हो। अच्छा, बर्तन धोना हो, खाना, मतलब, ये करथस का भाई आर्यन? ओमकारेश्वर कब गए थे? दुष्यंत भैया, हमन गे रहेन, 26 तारीख के गे रहेन, मतलब 25, 26, 27, 27 को गए रहेन ओमकारेश्वर। हाँ, ओमकारेश्वर है, ओमकारेश्वर। ओमकारेश्वर बोले। ओमकारेश्वर जी। हाँ, ओमकारेश्वर। हाँ। डॉली गुप्ता, अच्छा वाला गाना सुना ना भैया, भाभी जी कहा। मोला गाना वाला नहीं गाए जी, मोर आवाज भंगर्री हवय। अब भंगर्री आवाज में ना गाना सुर रहथे तब बढ़िया लगथे, अइसन में मजा नहीं आए। कॉमेडी हमन बस। जय जोहार भैया भाभी, जय जोहार रॉयल संजय। हाँ, जस गाना, जस गाना सुनना हो तो सुन सकते हो, कर से बहुत अच्छा गाथे जस गाना है। भाई कभी दुर्ग भिलाई आए हो? हाँ, गे हूँ बहन, मोर बहन रथे वहाँ, मोर से बड़े बहन वहीं गे, भिलाई में रथे। भूतेश्वर नहीं गे हो जी? गे रहेन जी, भूतेश्वर गे हन, महाकालेश्वर गे हन, ओमकालेश्वर। अच्छा, भूतेश्वर यहाँ गरियाबंद वाला नहीं गे हन भाई, भूतेश्वर ह गरियाबंद में है, नहीं गे हन वहाँ। भैया आप सुनाओ कहा। दुष्यंत बालचंद्रम, रेसिपी का वीडियो बनाओ जी। हाँ भैया, का के रेसिपी बनाना है, इला बता त बनाहूँ त देखबे ते हैं। का चीज के रेसिपी बनाहूँ ये बता, चिकन रेसिपी, मछली रेसिपी, का के रेसिपी बनाहूँ ये बताओ। ये भी रेसिपी के। भाभी गाना गाना ओ। नमिष्का साहू बहन, मोला गाना गाए नहीं आए। खाने का ब्लॉग बोलत हे। अच्छा, खाना के। इसमें छोटे मोटे कुछ भी। दोनों कोई सुनाओ कहत हे। दुर्ग आओ कभी, मस्त अच्छा लगता है। हाँ भैया, अभी जाने वाला हूँ, चिंता मत कर, आहूँ। हो सके तो यही महीना में आहूँ, इच महीना में आने वाला हूँ जून में। नहीं, खेलना टच खेलना। नहीं करूँ। खेल दो, ओदे नोनी सन खेल। ते सुना ना अपन एला। मोला सुनना भी ना, तो नवरात्रि बर में है ना भाई, तुम नवरात्रि बर आ जाओगा। महादेव घाट आबो भाई, मस्त लगथे। मैं भी तो सुने हूँ तबाही जगह है करके। बहन हरे। अच्छा, नमिष्का साहू बहन, आहूँ बहन, आहूँ, तीन, आहूँ। अवे दे संगवारी हो, मोर दादू के संगवारी। ए मोर दादू दे भोकवा चुप देखत हे, ओकर संगी एती आगे बैठ गे। ले, ए दे, ए दे, ए दे पापा के पास आगे। ए ह मिलथे नहीं, त हमन ला भुला जाथे दादू ह। अउ खाना खात रही नहीं, खाना, त ये आवाज लगा नहीं, दादू ऐसे के खाना छोड़ के भाग जाथे। आर्यन महोबिया, हाँ भैया, जरूर आबो शिवरीनारायण के आगे में छुईखदान। खैरागढ़ के। हाँ भाई, आर्यन, हाय, हाय, हाय। हाँ, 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 खैरागढ़ के आगे, हाँ। साहू दीदी, आपके घर के बाहर दिखाओ ना, प्लीज। तो मैं एक ठो वीडियो में दिखा चुके हूँ बहन, घर के बाहर ला। अउ रॉयल संजय, रायपुर मा आहा त महादेव घाट आहा। ठीक है भाई, जरूर आबो। अब बस आप मन के पास 6 मिनट टाइम बचे हे, जो जो पूछना जल्दी जल्दी पूछो। फुट ले मैं भात रांधे बर जाहूँ भाई, बता देता हूँ। मोर मौसा मौसी रहिथे छुईखदान में। अच्छा, आबे भाई, आबे त छुईखदान। आप रायपुर में कहाँ? मोर दीदी ह रहिथे बहन रायपुर में, मैं नहीं रहूँ। अउ मोर दीदी ह ना यहाँ नहीं रहे, बिलासपुर में रहिथे। ओकर ससुराल रायपुर हरे, पर वो रायपुर में खुद नहीं रहे, वो बिलासपुर में रहिथे। ओकर सेती ज्यादा रायपुर जाना नहीं होय। अउ एक झन दीदी ह भिलाई भी में रहिथे। दो झन मोर बड़े दीदी हे, दोनों झन ह गे। एक झन रायपुर, एक झन भिलाई। रोयल रायपुर। रायपुर से कहाँ? रोयल रायपुर से कहाँ? आर्यन भैया, मैं आत हूँ, लेकिन मोला बोर लग जाथे गाँव में। इस वजह से सब मोला बोर लग जाथे। अच्छा। हाँ, गाँव में तो सभी को बोल रहे हो, आऊंगा, आऊंगा, लेकिन गाँव के तो वही आदत है भाई, काबर दिन भर सब मनमाड़े काम कर रथे ना, तो थकावट बहुत जल्दी लगथे, मतलब, तो इसलिए जना जल्दी सो जाथे भाई। यार, गाँव वाले के काम बुता ना, गाँव वाले ही जान सकथे किस प्रकार से काम करथे। नमिष्का ह रॉयल ला पूछत हे कि रायपुर में कहाँ से हो करके, तो हमन ला नहीं पूछत हे। सभी को बोल रहे हो आऊंगा, आऊंगा, लेकिन आप लोग नहीं पूछ पाओगे। नहीं पूछ पाओगे। पहुंच पाओगे। नमिष्का साहू, भाई आपके माँ पापा कहाँ हैं? तो बहन, मोर मम्मी पापा दोनों झन के डेथ हो चुके हे, एक झन के 2019 में, अउ एक तोला नहीं पूछत हो, राहुल ला पूछथे अइसे लगथे। हैं? रॉयल रायपुर वाले ला पूछथे। हाँ। हाँ। अच्छा। चेतन कुमार सोनाक्षी साहू, राजनांदगांव आए भैया भाभी। हमन तो जाते रहतन बहिनी। सोनाक्षी साहू बहन, हमन तो नांदगांव जातेच रहिथन। वो हमर रास्ता है, बिलासपुर जाए के पहले तो वहीं जाते हैं। राम पूजा ब्लॉग, आप सीजी से हो? हाँ बहन, हमन सीजी से हरन। सोनाक्षी बहन, राजनांदगांव से तो मन आ गए वाटर पार्क में घूम घुमा के, धूम मचा के, आप नहीं देखे वैसे वाटर पार्क नहीं भाई, हमर बड़े ससुर मन रथे, ओकर बेटा मन ह, तो हमन जाते रहिथन। मोतीपुर में रथे मन ह। हाँ, तो हमन वहाँ जाते रहिथन। हाँ, सोनाक्षी बहन। राम पूजा ब्लॉग, आप सीजी से हो? हाँ भाई राम, हमन सीजी से हन, खैरागढ़ जिला। सोनाक्षी साहू ब्लॉग देखी हूँ। हाँ, अच्छा, ब्लॉग देखे हैं साहब। राम पूजा ब्लॉग। नहीं होए बहन। वॉच टाइम कंप्लीट हो गए। नहीं होए भाई, नहीं होए अभी। वही तो बताबो आप मन ला, आप मन के आशीर्वाद मया दुलार से हमर वॉच टाइम कंप्लीट हो गए से, काबर नहीं बताबो भैया आप मन ला, कैसे जी? हाँ। राहुल कुमार, हेलो सिस्टर भैया नमस्ते, राधे राधे। राधे राधे भाई राहुल, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, बहुत बहुत अच्छा लगिस आप मन जुड़े हो ता। ए बोडेला गांव भी हे ना राजनांदगांव कर। हाँ, देखे तो हो भाई, वो नहाए गे रहेन तेड़ा के खा रहिस हे। समीर गोला भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। और ब्लॉग वीडियो देखता ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद आप लोग। हाँ भाई, कमेंट करते तो मन बहुत अच्छा लगता है यार। हाँ। मतलब ये हमारा जाके देखे करो भैया और कमेंट करे करो हमर ब्लॉग ला, तो अच्छा लगथे कि आप मन कम से कम देखता तो सपोर्ट। आर्यन मौर्य भाई, हमारे इंस्टाग्राम अकाउंट है कोष्टी संगीता 01, कोष्टी स्लैश संगीता स्लैश 01, कोष्टी संगीता बस लिख दूँ नहीं तो 11,000 तीन चार ठन दिखाते हैं आईडी। 11,000 फॉलोअर्स वाले ला फॉलो कर लेना, वही हरे हमारा। हाँ, 11,600 फॉलोअर। हाँ, का यार? खैरागढ़। खैरागढ़ में तो बड़े बड़े ब्लॉगर है दीदी। हाँ। हाँ, ये तो है। खैरागढ़ में बड़े बड़े ब्लॉगर बड़े बड़े ब्लॉगर है। सबसे बड़े तो अपन वो है मोर मितान विचारपुर वाले, ओखर बाद विनोद भैया, हाँ। फिर एती बर बर्मिला यादव, फिर एती बर तुमन है, बड़े बड़े ब्लॉगर है एती बर। और मोर अकाउंट है आर्यन मौर्य था। ओके भाई आर्यन, ओके, ओके भाई। जितना बड़े बड़े जो है ना, ज़्यादा फॉलोअर्स है इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, तेन खैरागढ़ जिला के ही है। क्या बंद हो गया बेटा? इसमें बंद हो गया है। अच्छा, ओके बेटा। किरण पिपलवा, किरण पिपलवा बहन, बहुत बहुत स्वागत है आपके लाइव के बारे में। मोर दुर्ग में भी एक झन दोस्त है, दोस्तों को रितु साहू मोर फॉलोइंग में है। ओके भाई, ओके। रितु साहू बहन ला हमू मन फॉलो कर लेबो। राम पूजा ब्लॉग बहुत अच्छा लगिस तुमन ला लाइव देख के। धन्यवाद बहन आपके। बहुत बहुत अच्छा लगिस भाई। मतलब तो मन कहीं न कहीं हमला देखे हो, है नी? ओकर बाद तुमन आओ, तुमन हमर वीडियो डाल। हाँ, वाटर पार्क वाले ब्लॉग ला देख के आ। राम पूजा, हाँ? हाँ। अच्छा। वहाँ जो स्विमिंग पूल नाचत हन नहीं, तेला देखे होही शॉर्ट ला। पूरा धूम मचा देथे तुम्हार भाभी ह पूरा। मोला तो लइका धरा दिस हे मोला, पूरा मैं लइका धरे रहूँ। दवाई डाल तक रहे पूरा। 700 रुपया दे रहे हों जी, का फोकट बर थोड़ी ना दिए हों, कइसे? हाँ। उतना पैसा दे रहे हों। एक ठो कॉमेडी वाले में डाले हैं, देखो, कॉमेडी में डाले हों, कइसे मैं कहे हों, मैं 700 रुपया खर्चा करके आए हों तो रगड़ के नहा के। हाँ। पूरा मैल ला छुटा के आए, पूरा मैल ला, कइसे जी? तुमन के ब्लॉग देख के तो आए हों मैं हा कहा। हाँ, हाँ। देखथों कहा जी, तुमन के ब्लॉग देखथों। आर्यन महोबिया, ले जीजा जान दे, नहीं तो आज खाना नहीं मिली। ओके, हाँ ओके। भाई, हो। आर्यन भाई, फिर बाय, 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 बाय भैया। इतनी बार मोला एक लोग मना जावा दे, ओए दे। राम पूजा ब्लॉग पुराना सब्सक्राइबर है। राम ब्लॉग पुराना सब्सक्राइबर हूँ, वो कहा। ठीक है भाई, ठीक है। हमार ना फेसबुक और इंस्टाग्राम में लोग जाके सपोर्ट करो यार। हाँ। सपोर्ट करो भाई हो। जैसे कि, हाँ बेटा, हमेशा आभार रही, आभार। अरे पापा बोलो बेटा, हैं? पंचर हो गया। हो गया ठीक, चलो, चलो जाओ। पहले ना भाई हमन खात रहेन गुरुवार के चिकन। अभी अभी मतलब ना जनवरी, 2025 जनवरी, 1 जनवरी के बाद से ना मैं सोमवार और गुरुवार 2 दिन बस ना चिकन मछली कहीं से नहीं बनाओं, बाकी दिन खाहाँ, लेकिन 2 दिन बस नहीं खाहाँ। राम पूजा कहात, मैं बहनी हरों दीदी कहात हे। बहनी से तो बोलत हे ना, राम पूजा बहन करी तो बोलत हे। आर्यन महोबिया, आज मस्त चिकन बनाया जी, मस्त दिन है। हाँ, हमन आज के दिन नहीं खान भाई आर्यन भाई, हमन ना बुधवार और शुक्रवार, शनिवार मंगलवार के भी खाथन जी, लेकिन सोमवार और गुरुवार एकर जिद के वजह से खाथों मैं, नहीं तो ना। हाँ, बुधवार और शुक्रवार मैं खा लेथों, जब मोर मन परथे ना तो कोई से भी दिन खाहूँ, लेकिन गुरुवार और सोमवार 2 दिन बस नहीं खाऊँ मैं। मैं बुधवार और शुक्रवार मतलब मैं ठाने हूँ भाई कि सोमवार वही दिन, गुरुवार नहीं। वही दिन मैं नाखून काटूँ, वही दिन मैं बाल कटाहूँ, वही दिन मैं चिकन मछली खाहूँ, बुधवार और शुक्रवार ऐसे रहते। मैं बहनी हरों दीदी, राम उनका नाम है, पूजा मेरा नाम। अच्छा, आपके हस्बैंड के नाम है राम और पूजा आपके नाम है। ठीक है बहन, ठीक है, अब आज के बाद हमन पूजा बहन बोल रहे हो। हाँ, कहाँ जा रहे हो? ओके। दिल वाला चुम्मा साहू। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। राम उनका नाम है, पूजा मेरा नाम है। बढ़िया कर लो। तो संगवारी हो, आप हमन ला आज्ञा दो भाई, लाइव वीडियो ला एंड करे की। तो शाम के बेरा हो गए संगवारी हो। हाँ। तो आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ भाई। आप मन बोर नहीं हो दिन भर घर में रहे रहे? नहीं भाई, मैं बस घर में रहता हूँ, ये नहीं रहा घर में ला बोर नहीं लगे। हाँ। हाँ, मैं आ रहा हूँ। पूजा ब्लॉग, धन्यवाद बहन। जय राम, खिलेश्वर कुमार साहू। खलेश्वर। खलेश्वर कुमार साहू भाई, आपके बहुत बहुत स्वागत है, लेकिन हमन ला माफी दो भाई, अब हमन लाइव वीडियो ला एंड करत हन। हाँ। तो कल जब फिर 6 बजे जुड़बो हमन, 6 बजे जुड़ना संगवारी हो, जो जो आज जुड़े हो, अभी लेट में जुड़े हो, ते मन कल जल्दी जुड़ना। ठीक है। बाय बाय, मैं जात हूँ पूजा करने। महू जात हूँ बहन, पूजा करना है मोला और खाना भी बनाना है। तो आप मन के बहुत बहुत आभार, धन्यवाद। अरुण साहू भाई, अरुण साहू भाई, कल जो जुड़बे ते 6 बजे। कल जुड़ना जल्दी से 6 बजे। पूजा बहन, तै भी कल जुड़बे, ठीक है? ठीक है। जय जोहार संगवारी हो।